काहे बबा दाई? काहे बबा दाई कहिथस? अतेक झन होगे, तोर बबा आएच नहीं हे। हाँ। रस्ता म देखेस का? बबा ला? तैं का? अरे हाँ, देखे हँव बबा दाई। कहाँ देखेस बेटा? होटल में। होटल में? होटल में बबा हा तीन झन टूरी जात मन ला बइठारे रहा। हे, कइसे अतेक अतेक गोठियाथस तैं हा रे? मोर आँखी म देखे हँव बबा दाई। तैं अपन आँखी म देखेस बेटा? हाँ। आई? अउ होटल वाले भैया कथे, ए होटल वाले भैया, तेहा चार जगह जल्दी समोसा लगा तो, अइसे कथे। ए सुन ले बहिनी। लान के आगू में टूप टूप मड़ाइस हे। अउ मेसरा मेसरा के मेसरा मेसरा खावत रहा। काला? होटल ला। ए, कदे मन होटल ला खावत होही रे? समोसा ला। तब अइसे नहीं कहा, समोसा खात रहिस के चल बेईमान। हाँ, समोसा खा के कहीं तहन बबा दाई। का होगे गा? टूरी मन ला कहाँ ले गे? आई, कहाँ ले गे बेटा? बता रे बता, मोर नाती, मोर बछरू, मोर पीला, सोना बेटा, बता राजा। पान ठेला में। तब पान ठेला का करे? पान ठेला में लेगिस तहन पान ठेला वाले भैया कथे, ए भैया पान ठेला वाले, तैं जल्दी चार ठन पान लगा तो, अइसे। आई? मार खटाखट पान लगाइस वो। ले हो गे। काला छोटी है टूप टूप। अउ खाली ने थूकत ना है। ये दाई, का बता बेटा, तोर बबा घर आए मोला 15-20 साल होगे। हाँ, फेर तोर बबा बेटा मोला पान ते पान रे, एक ठक काड़ी मिठाई तक ला नहीं खवाए। हाँ, आज ओ डोकरा ले घर में आन दे बेटा। हाँ, नहीं। आज झगड़ा झगड़ा होके रही। आज ओ डोकरा रही, ये तो मैं हर हूँ रे। हाँ। अउ बबा दाई। काय का? अउ बबा अइसे पी कही तब। बेटा, हाँ। तोर बबा पी के आही रे। हाँ। अब मोला भदाभद, भदाभद मारही बेटा। तहन मैं कहाँ जाहूँ गा? मैं हवँव न बबा दाई। चंडाल, चंडाल। वाह रे, वाह रे, वाह रे, नजतिया हो। आ रे, रस्ता म पड़े तन पथरन बना देबे हमन। अभी अबड़ गिरे हँव, आज गोड़ हाथ सोला गे। इकर मारे डोकरी गारी दे डारिस मोला। मोर घर में रस्ता देखा दो, यदि जान ले डोकरा नहीं आते कि पहली मोला घर ती जान दे मोला। हैं? कइसे राहत हमर घर ह सुन्ना सुन्ना दिखत हे। डोकरी कहाँ गे होही? नाती टूरा ल पूछन दे। ए बेटा नाती टूरा हवस रे? ए बेटा नीलकांत। अरे का होगे बबा? हमर घर तो डोकरी दाई देखे कहाँ गे हो जी? अच्छा, डोकरी दाई के बात ल करस का? हाँ। एकरे एक बात मैं तोला पहिली बताएँव बबा। काला? अरे डोकरी दाई झन बना गा, झन बना, मोर बात ही नहीं माने। अरे तो डोकरी दाई मैं नहीं बनाते हँव, त मोला रांध करके कोन खवा दिस रे? अरे बबा, मैं कइसन बनई कहत हँव? कइसन बनई कहत हस? ये हमर कोन गाँव हे? गब्दी। हाँ, त इहाँ के महिला समूह डोकरी दाई का बना हस? ओला त महिला समूह के अध्यक्ष बना हँव बेटा। हाँ, त बबा डोकरी बनई ला कहत हँव। त डोकरी काकर रे? मोर रे। हाँ, त मैं साल भर घुमा के लाहूँ, त चूल्हा म जाहूँ। वाह, अरे साथी गाँव भर के जानत हे, पूछत हस डोकरा नहीं तो। देखे जी? अरे देखे बबा। कहाँ? आज मैं पाटन तीर ले आत रहेंव नहीं का? हाँ? हमर ग्राम पंचायत के सरपंच का। कोन रे? राजेश ठाकुर। ओला का होगे? हाँ, अपन सब मोटरसाइकिल बैठ के पाटन ती जात रहिस हे। ओ, हाँ, तो डोकरी दाई दुनों हाथे जात रहिथे ना? अरे, अब जब फिर, लेकिन मोला एक ठो बात समझ नहीं। का? अरे, डोकरी दाई मोटरसाइकिल बैठिस ना? अरे, तो अच्छा बात हे बबा। वो राजेश ठाकुर सरपंच कहाथों नहीं? हाँ। अरे, डोकरी दाई पर कनिहा काट काट बना के बैठे रहता है। हमर घर डोकरी दाई हे? हाँ, तो डोकरी दाई हे। ना जब तोर मारे मुँह भी परे उसने। अरे, वो सरपंच के कनिहा ल डाल के बैठे रहा है। हाँ, बाबा। कोई हमर घर के उसने काकरो कन्या धर परतिस ना। हाँ। इतना बड़ी मारते बबा, मैं खुद पागल हो जाते। कइसे ते मोर जीव चबाथस का रे? अरे नहीं बबा, देख के बतात हूँ। अरे अभी तक के मोर कन्या लिसे। अरे। अब वो सरपंच के कन्या बटार के बेटा। हाँ बबा, मैं देखे हूँ। अब मोला घर ती जान दे बेटा। घर में आज वो डोकरी रहा चाहे नहीं रहा, चाहे कहीं हो जाए रे। बोलो घुघुवा महाराज की। एक संगति तेकर ले तो हमर गांव गहिरा मन ला एक ठक गरवा चराय नइ आय। हाँ। गोल्लर ला इसने ढील देवो बीच रास्ता में, हाथ गोड़ टूट गे दाई एकर नाव लेके वो। हाँ, मैं गद्दी गुड़गा गोल्लर हूँ। डोकरी ले से सटोरा मारो, अभी तरिया को ऊपर फेंकाबे। कइसे? का कइसे? तो राखी गांधी तक नहीं दिखे। तो सोझे झपाबे। अरे सड़क में जब चक्का भागथे तो कम से कम साइड देना चाहिए ना। ये दाई, ले सुन ले बहिनी हो, ये तो चक्का हे, अउ मैं हंव टेम्पो। अउ घर में एक झन टूरा हे ते हा फटफटी रहि गे। अरे आखिर पेट्रोल तो मेरा ही जाता है ना। पेट्रोल वाले। ते ज्यादा टिंग टिंग मत कर डोकरी। कइसे ते मोला मारबे का? ते का मोला नहीं समझे का? हाँ। हाँ। महूँ असल बाप के बेटी हरों। कइसे मारथस ए जगह म डोकरा? महूँ देख, मार के देख मोला। अरे बैठ के तो देखते हैं। मैं नइ डरांव बहिनी, हाथ लगा के देखे, महूँ देखथों, हाँ, कइसे मारथे मोला। हैं? एकरो भारी पावर हे जी। अभी तक के बने ये उठे नहीं, ये डोकरी के तने कर दिस। अब एक आध बार कोई गिरन पातिस त एकर कोन जानी का दसा रतिस। तेरे कहीं का आई। ले देख ले दाई ददा हो, हमर गांव के गणेश भगवान विसर्जन होय ज्यादा दिन नहीं होय। अब हमर घर काली माई प्रकट होगे। पहिली एकरे आरती पूजन करन दे मोला। ओम जय कबीरी सेरी, ओ मैया ओम जय कबीरी सेरी, डारा खाथस पानी। चिखल में छपक गे हे, तिहर तोर जवानी छाय वो। अरे मेसा बागे हे, बागे हे डोकरी, अभी दिल तो नहीं बागे ना। हाँ, बिलहनी पके वाले, मैं तोला पूछथों, मोर रहत ले ते कते टूरी मन ला होटल में पान अउ भजिया खवाएस वो? हाँ। अब डोकरी ल भांवर माछी चाबिस आई। मोला भांवर माछी नइ चाबे। मैं तोर घर में सात भांवर घूम के आहूं। मोर पूरा के ते कहाँ जाथस अउ कहाँ नइ जास ते बताबे तभे बढ़िया। अच्छा डोकरी, अब तोर में शक के बीमारी झपा गे। कइसे नइ झपाही? कस वो, ते कते में ले आवत हस वो? मैं नाती टूरा कर ले आवत हों। हैं? कते नाती? कुलदीप कर ले। कुछु कहीं बताइस का? बताइस हे। हाँ। तीन चार झन टूरी मन ला बइठारिस कहिके, मोला बइठारे लगे बर लाज लगथे। ते बइठथस तहान साइकिल के हवा खुल जाथे। ले देखे संगवारी हो। अरे, एक दिन में नइ बइठारे जवानी पन में, त यहाँ ले आखिरी पन में कोनो ल बइठारहूं मैं ह जी? हाँ? डोकरी मोर ऊपर कति बड़ लांछन लगा दिस। अउ तोर बात ला सुनबे ना। काय मोर बात हे? आँखी कान से बटेर दे रे। का होगे? मैं वो मोर नाती टूरा घर ले आथों नीलकंठ मंडावी। काय का दिस वो हा? अरे, अइसन बात बताय हे डोकरी। हाँ। ये चार झन में बताय लायक नहीं। ये नाती टूरा मन तो मिले हमन ला। आई, हमन ला कनी झपड़ाहूं मैं, हाँ। अरे, समझ गेंव डोकरी। काला या? एमन हा तोर मोर मया देख के जलथे डोकरी। जलथे डोकरा। मोर बारे में तोला, तोर बारे में मोला भड़का देथे। भड़का देथे। हमन पर के बुझ ला धर के नहीं चलन सियान। अरे, हमर घर हा बिगड़ जाही वो। पूरा तिड़ी बिड़ी हो जाही। ये नाती टूरा मन के मैं बात ला मैं मान के तोर संग झगड़ी करत हों सियान। मोला माफ करो, मैं पाँव परत हों यार। नहीं, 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 डोकरी। का होगे? अरे, हम तो दोनों प्राणी एक विश्वास के अटूट बंधन में बंधे हैं डोकरी। बंधानिया। अरे, एक दूसरे के विश्वास नहीं करबो, एक दूसरा ले भरोसा नहीं करबो, तो हमर घर कइसे चलही डोकरी? नहीं चले वो। अरे मैं कोनो दिन ले घर में आथों। हाँ। ते एके झन रहे रथस। एके झन रहिथों दई। जवान हो गे लइका, कृष्णा कहाँ गे? अई कृष्णा के बात ल पूछथो। हाँ। कृष्णा अपन संगवारी मन संग जयंती मनाथे ते घूमे गे हवे कृष्णा के बाबू। अइसे? हाँ। टूरा भुखा गे होही। ते खाना बना, मैं टूरा बला के लाथों। जल्दी जा सियान, लइका बुला के ला या। ए बेटा कृष्णा, कहाँ गए? ए कृष्णा। कइसे सियान आदमी झटका डारबे का जी? अरे बाबूजी, मैं कहूँ नहीं गें हँव। हाँ। हमर गाँव में आज गुरु घासीदास बाबा जी के जयंती मनाथे। उही संगवारी मन संग घूमत रहेंव, कहाँ चल दूंगा? बाबा जी के जयंती मनात गे रहे हे। तो जी। बाबू रे, तोर माँ घर में खाना बना के देखत हे घर में। अच्छा, मैं खाना नहीं खाओं सबेरे के। महूँ नहीं खाओं। नहीं खास। चल जाबो। चल जाबो त। डोकरी। आजा डोकरा। आगे हो? त टूरा कहाँ हे वो? ये खीसा म धरे हँव। तो लाज लगे। कहूँ बने सोझ गोठिया लेते अटिया हा, मुँह मुरकेटथस, आय? लइका के नाम ले लेथों त लेकर पारा गरम हो जाथे। खीसा म धरे बने गोठ गोठिया चार झन। त अति जड़ जवान मन के तोर आँखी म नइ दिखे अंधरी। त देख, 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 कइसे भागथे तू, तू जा उड़ा, घुसर जा। तरिया म कूद दे उड़ा, नहा काचे। ले जा तोर बाबा ल नहा के ला दे। अउ घास तक कूद दे, कूद दे। चल जा। ऐसा है मेरा परिवार खतरनाक। बेटा कृष्णा, कस बेटा, अते बड़ बाढ़ गे हवस गा, कते दिन ले घूमत रहिबे बेटा? बेटा, ये संगा साथी मन काम नइ दिही गा, कोन डहर जाते बेटा, दू पइसा कमा के ले आते गा, ते सुख से तोर बाबू संग जिनगी पहा लेते कहिथों कृष्णा। हाँ गा। ठीक। आज मैं संगवारी मन संग हमर गांव में जयंती होत रिहिस ना। हाँ बेटा। जयंती होत रिहिस माँ, ओ डहर ले घूमे गे रहेंव। त हमर गांव के संगवारी मन कहत रिहिस हे। काय कहत रिहिस हे? जयंती तो मना गे जी, अब गांव में कुछु काम धंधा तेरे नहीं, तो मन रायपुर शहर कमाए जाबो कहि कहत रिहिस माँ। अरे। महूँ हमर घर के गरीबी ला देखथों, महूँ रायपुर शहर कमाए जातेंव, एक दू पइसा कमा के लातेंव, हमर घर के जिनगी चलतिस कहि सोचेंव माँ। अरे, ते शहर कमाए जाहूँ कहिथस गा? हाँ माँ। बेटा, शहर कमाए जाहूँ कहिथस गा? तोर बाबू संग गोठिया ले कृष्णा, मैं तोर कपड़ा लत्ता जोर के लावत हँव बेटा। हाँ माँ। बाबूजी। काय जी? मैं रायपुर शहर कमाए जाहूँ कहि सोचेंव बाबूजी। कहाँ जाहूँ कथस बेटा? रायपुर शहर बाबूजी। बाबू रे, अरे हमन तोर माँ संग पानी पसिया पी के जीवन ला गुजारत रहे। हाँ बाबूजी। लेकिन हमन शहर नगर के शकल ला नहीं देखेन कृष्णा। नहीं देखे हो बाबूजी। लेकिन आदमी जब तक गांव ला छोड़ के बहिरी नहीं जाए ना कृष्णा, ओला दुनिया के हाव भाव पता नहीं चले कृष्णा। कहाँ चले बाबूजी? बाबू रे, मनुष्य के जीवन में चार सुख रहना एकदम जरूरी है बेटा। ये पहला सुख है निरोगी काया, अउ ये दूसरा सुख है घर के माया, अउ तीसरा सुख बेटा बहू हो तो सभ्यता नारी, अउ चौथा सुख बेटा हो तो आज्ञाकारी। बहुत अच्छा बात ल बताए बाबूजी। जेकर बेटा आज्ञाकारी हो जाए, ओकर में समझदारी आ जाए, वो घर स्वर्ग के समान हो जाथे बेटा। हो जाथे बाबूजी। बाबू रे, गुरु घासीदास बाबा जी के जयंती ला तो मना डरेन हमन। गांव में काम बुता नहीं है बेटा, ते जा परदेस जा, बने अक्कल लगा के खाबे कमाबे। अबे माँ अउ बाबूजी के सुरता ला करत ते फागुन तिहार मा आ जाबे बेटा। बाबूजी, ते माँ के ख्याल रखे रबे, मैं अवइया होली तिहार मा शहर ले गांव घर आ जाहूँ बाबूजी। गंवई गांव के रहइया, ए कृष्णा के माँ। कहूँ कृष्णा के बाबू। लइका परदेस चल दिस। परदेस चल दिस सियान। लइका बिगर घर कतिक सुन्ना सुन्ना लगत हे कृष्णा। सुन्ना हे कृष्णा के बाबू। थोड़ा बहुत खाना होही त दे ना। मैं कतेक दिन होगे बगीचा ला देखे नहीं हों, एक नजर घूम के देख के आ जातेंव कथों कृष्णा के माँ। सुनत हस कृष्णा के बाबू। हाँ। बगीचा डहन जा सियान, मैं भात अउ साग ला ताते तात बगीचा डहन धर के लावत हंव यार। ठीक हे कृष्णा के माँ। जल्दी जा यार। तेरे कहाँ का डोकरा? हम कौन मालूम है तेरे को? हैं? मैं ठाकुर सतवंत सिंह का सेक्रेटरी हूँ, सेक्रेटरी। मेरा नाम है गड़बड़ सिंह। और मैं उसका मुंशी। मेरा नाम है मेरा नाम है हड़बड़ सिंह। इसका नाम है हड़बड़ सिंह, अब इसका नाम है गड़बड़ सिंह, तो ये अपना नाम है दौलत सिंह। अबे डोकरा करत हे। टीने टी। तेरे कहाँ का डोकरा? तेरे कहीं का, मेरे कहीं का। जब हम गलियों में चलते हैं मुंशी, हाँ, हाँ। अच्छों अच्छों का पाकी पोछक जाता है। अबे डोकरा। किचिर किचिर कर रहा है। तेरे कहाँ का डोकरा? तेरे कहीं का, मेरे कहीं का। अरे यार मुंशी, हमारे लिए कुछ व्यवस्था है क्या? व्यवस्था? हाँ, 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 हाँ। क्या चीज का व्यवस्था? अरे बैठने के लिए यार। बैठने के लिए? हाँ। क्या गधा लाऊं? ए, गधे के बच्चे। अरे कुर्सी यार। कुर्सी। हाँ। कुर्सी, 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 कुर्सी। कुर्सी तो नहीं है। तो क्या है? गोरसी चलेगा, गोरसी? वाह। कहाँ है कुर्सी मेरा, कहाँ है कुर्सी? वहाँ है कुर्सी तेरा, वहाँ है कुर्सी। अंधरा रोगहा रे। चेचका बोका, मेरे कुर्सी में आके कुकले बैठ गए अंधरा। अरे यार मुंशी। जी, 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 जी। वो तरिया खाले में हमारा ठाकुर का 15 एकड़ खेत था ना। अरे हाँ, हाँ, हाँ। अरे उसका क्या हुआ यार? अरे यार, उसको तो मैं बेच के खा डाला। ए, अगर तू बेच के खा डाला तो हमारा ठाकुर का क्या होगा? अरे नहीं, नहीं, मैं मजाक कर रहा था। मैं तो अपने ठाकुर साहब के नाम में किया हूँ जी। दिखाओ, दिखाओ, दिखाओ। हाँ, ये देख। हाँ यार, एकदम बड़े बड़े भैंसा जुमा सन लिखा है। हाँ, हाँ। लेकिन यार मुंशी, जी, जी। यहाँ आके हिसाब किताब करते करते दिमाग एंते तेंते हो जाता है। सब चदर कदर हो जाता है। तेरे को कुछ गीत वगैरह आता है? गीत? हाँ, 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 हाँ। अरे क्या क्या गीत नहीं आता मेरे को? तब बोले कौन कौन सा आता है? क्या हिंदू? ए, ये क्या हिंदू है बे? हिंदी, हिंदी, हिंदी। हाँ, वइसने। क्या छत्तीसगढ़ी? क्या पढ़ती तेलीन का? अरे वोला छत्तीसगढ़ी कथे। तो कइसन वाले सुनाओं? हाँ, हिंदी वाला सुनाओ। हिंदी वाले? आवारा हवा का। वाह, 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 क्या बात है। अब क्या आवाज है। साला मेरे गाना में डिस्टर्ब करता है। ला रे, ला रे, ला रे, ला रे, उसको बाथरूम में डाल रे। वही हुक टू बुक होगा रहा। चले, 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 सुना रे, सुना रे। आवारा हवा का झोंका थो, आ निकलत हे पल, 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 पल। ये रहा बोका। इसको मैं अच्छा गाता होगा बोलता हूँ, क्या बोलता है? आवारा हवा का मैं झोंका थो। अउ मैं तो तुम्हार मारे फोंका थो। साला पोकर्रा कहीं का। एक कनी पोका साला। वो काले ज्यादा समोसा में मसाला डालता है का है? हाँ? वही डालूंगा साले बाथरूम में, वही पोकते रहना। अटिया अटिया के का। पोकर्रा कहीं का। चले, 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 सुना रे। सुनाओ, सुनाओ। आई हो। रेंगा ले, रेंगा ले, गोलू के मम्मी। हाँ, अबे लंगड़ा डोकरा हा ओकर पापा हरे। ये काबर बीच बीच में झोझा झपात होही कथो। चले, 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 सुना रे, सुना रे। आई इहाँ के रहवइया नोहे। नोहे, नोहे, नोहे। पाटन ओकर गाँव या। या, या। पास में बुला के दयालु हा दिस हे 10 के नोट। अतिक जड़। अतिक लंबा के। नहीं, अतिक लंबा के। अउ पोकर्रा मंडल ओकर नाव या। कइसे डोकरा, अतिक जड़ तो टिंग, टिंग, टिंग करत रहे। अब थोथना ओरमी सब। चले, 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 सुना रे, सुना रे। हाँ, हाँ। आए ला मुंशी बइठे ला कुर्सिया। वाह, वाह, वाह। देख रे, देख रे, देख रे, बठवन मिर्गी आथे ना रे, कच्चा को वाला सुना रे। चले, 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 सुना रे, सुना रे। आए ला मुंशी बइठे ला कुर्सिया। आए ला गोरसी बइठे ला मुंशिया। अबे, क्या बोलती तू? ए, क्या मैं बोलूं? सुन। सुना। जाबो का बखरी डहन? बखरी डहन जा का करबो? अरे बखरी डहन जाएंगे, सेमी तोड़ेंगे, रांधेंगे, खाएंगे और क्या? अभी पीछे नहीं हुए, पोचो है का तो। हर सवाल का जवाब। अरे यार मुंशी, जी, जी। ऐसे में तो मजा नहीं आ रहा है। फिर क्या करें? एक आध संगीता बुलाएंगे क्या? ये संगीता कौन है जी? अरे नचैया टूरी यार। अरे बुला, बुला, बुला। बुलाओ। हाँ, हाँ। हेलो संगीता। टूरी लाते लात कुदरी ते टूरा चीट मार दे रे। मुझे अच्छा लगा। अरे ये दीदी क्या? अरे वाह संगीता। क्या दीदी? अरे तोर खोपा ला बहिरी मत निकालबे। अरे कोनो फूल समझ के टोर दिही। अरे ये गद्दी के बोंदरू टूरा मन बहुत हरामी हे। कोनो एटम बम समझ के फोर दिही। रहा ले ले, रहा ले ले। अरे फोरहू, फोरहू। हाँ, फेर डोकरा के ना कलम सुनो रे। अरे ये कोनो फूट गे त तुम्हर दूनों झन के, अउ कोनो ये पोंक दिस त मोर एके झन के। हेलो संगीता। हाय, हाय। तोर का हाय, हाय? ओकर डोकरा कहीं के। अरे धिन ता ता चिता चिता धिन ता ता ता, धिन ता ता चिता चिता धिन ता ता ता। रिंग टिका, रिंग टिका, रिंग टिका, रिंग। अजी सुनते हो? सुना ना। अजी हवा चली लेकिन पत्ती ही टूट गई। हाँ। अजी हवा चली लेकिन पत्ती ही टूट गई। हाँ, हाँ। अजी प्यार तो ही लेकिन दिल ही टूट गई। माँ कसम, मेरा दिल तो एकदम धक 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 करता है यार। ए टूरी गोठ ला सुनिस, ए टूरा दिल धक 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 करथे। मैं दोनों झन के गोठ ला सुनथों, ते मोर हा साफ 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 करथे। ओ गोरी। क्या है? हाय, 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 हाय। क्या हुआ? अरे जलेबी में मजा नहीं है। हाँ। रसगुल्ला बना के खा ले। अरे एकर पाछू कहाँ पड़े हस? खबरे जोड़ी मोला बना ले। वाह रे 1.5 इंची। अरे ओ संगीता। क्या है? अरे हम तुम्हारे यादों में कितने दिन काटे। ऐसी। हम तुम्हारे यादों में कितने दिन काटे। हाँ। भगवान की कसम, हाँ। ये दोनों झन के थोथना ला वो खसवाहा कुकुर चाटे। तोरे नी चाट डारती डोकरा। अरे ओ संगीता। क्या है? अरे कुछ तो सुना मेरी जान। अरे क्या सुनाऊँ मेरी जान? अरे कुछ तो सुना। सुनो मेरी जान। गाय खतम होगे गा? ये दे, ये दे। अरे का कोई नहीं हे गा? कोई नहीं हे, कोई नहीं हे। आओ गाँव वाले मन आओ। आओ माई पिला आओ। एला माटी देबो। हाँ, हाँ। माटी नहीं देबो, तेला भूंजबो। दिल मेरा धड़के रे। ये थे, ये थे। शोला जैसे भड़के रे। कमरिया लचके रे, बाबू जरा लचके रे। बहुत करते हुए तुम्हें, बहुत दिनों बाद मेरे सामने आँख हंस रहा है। अरे जान तुम्हें जान से मार डाली, किस्मत भी ठीक होगी, जो नजर के सामने भी हंस। अबे सब करे हुए तुम्हें, जब तक वो नजर के सामने में आया, मैं तो जब भी बदले। आज तक तुमने सब सुन लेते हो, लेकिन आज तो हुजूर में चुप की भाग्य। अरे तैं नहीं जाना टूरी, अरे ठाकुर सतवंत सिंह कोई भी काम ल करथे, सोच समझ के करथे। अरे मैं हम तुमका तो इंतजार कर करूं। लेकिन ये कहाँ ये खोरवा कुकुर आ गे हे? ए, खटिया आया ना। I love you, Tuni. I love you. हाँ। हाथ कहाँ के? ए ठाकुर हे का दे? अरे मैं तो नो हों जी तोर नौकर चाकर जी। हाँ? अरे तोर सेक्रेटरी हम उनसे तो अंधेरा में भगा के मैं मोर बगीचा में आऊंगा। अब मैं गांव के ठाकुर हूँ, ठाकुर। अरे वैसा नहीं बोले बेटा। अरे मैं हम मोर बगीचा में आऊंगा। हाँ? अरे लोगन मन मोर सामने, अरे सर झुका के इज्जत से बात करथे। मोर पास में धन हे, दौलत हे, रुतबा पदवी हे, लेकिन तोर पास वैसा का हे तोर पास? जब ते मोर सामने वहां पर परिचय देथस, सच बात तो हे दत्ताराम, एक तो तोर के बगीचा जो हे, मोर जमीन के बीचों बीच में फंसे हुए। ये हम तो माने देथे, वइसे तो बगीचा मोला पसंद आइस दत्ताराम। ए बगीचा दे दे, ताकि मैं राधा के नाम कर सकूं। ते का बोलेस बेटा? अरे ये बगीचा ला बाबू रे, एक एक बाल्टी पानी रुको रुको के ये बगीचा ला तैयार करे हों बेटा। अरे हो गिस होही तोर से गलती। हाँ, अरे मैं बगीचा ला मैं तोला दे दूं त मोर लोग लइका मन का करही जी? मोला का कर नहीं सुन क्या करेंगे? मैं कथों बगीचा ल मोला दे दे दौलताराम, ताकि मैं राधा के नाम कर सकूं। देख बेटा, अरे सियान होय के नाते मैं तोला कतका समझाथों, तभो ले ते नहीं मानस। अरे अपने जिद करथस, ये बगीचा ला मोला दे दे कहिके। त चल न, मैं अपन बगीचा ला मैं तोला दे बर तैयार हूँ, पर एक ठन मोर बात हे डाकू। अइसन का बात रखे दौलताराम? वही अच्छा बात हे, मैं तोर मुंह से एक बार सुनना चाहत हों। सुन ले, अरे तहूँ एक झन बहिनी के भाई हस। हाँ दौलताराम, हाँ। अउ महूँ एक झन बेटा के बाप। ये बात तो महूँ जानत हों दौलताराम। तोर बहिनी राधा ला मोर बेटा बर देबे का? नमस्कार। कसम माँ भवानी दुर्गा की, मोर बहिनी राधा के नाम एक तो जबान में आए देश के थे। कभी अपन औकात ला देखे दौलताराम? अरे धोती कुर्ता पहने हस, देख देख बेटा, अइसन अइसन कपड़ा मोर घर में नौकर मन पहिनथे। अरे पहिना तो ही। जे खाना खात होबे दौलताराम, ओकर से खाना मोर घर में कुकुर मन खाथे। ओला खात होही। तैं का सोचे हस दौलताराम? अगर ठाकुर की बहिनी राधा मोर घर में आके बहू बनही, हमर जिंदगी संवर जाही। ए तो धुन हे दौलताराम, धुन। अरे दिन के समय में खुल्ला आँखों के सपना देखना बंद कर दे। हाँ। खुल्ला आँखों के सपना कभी साकार नहीं होय। नहीं होय। अगर ते सपना साकार करना चाहत होबे, हाँ, तो जिंदगी में तीन बात बहुत जरूरी होय। वो का बात हे? समय, पैसा अउ नाम। जे दिन में तोर पास तीन बात चल जाही, तो चले बे मोर बहिनी राधा ला अपन घर के बहू बनाए बर। ये तैं नहीं बोलत हस, ये तोर धन के गर्मी बोलत हे, गर्मी। अरे बेटा, समझते ना, तो मैं तोर बाप के बराबर हूँ, मैं तोर पिता के तुल्य हूँ। मोर इज्जत करते, सम्मान करते रे नालायक। ए दौलताराम, अरे तैं ह कइसन इज्जत के बात करथस? अरे तुम्हर सन के गरीब के इज्जत मोर जूता के खाल होथे। देख दौलताराम, तोर पास में 2 एकड़ बगीचा जरूर हवय, लेकिन तैं ह अति गरीब हवस अउ तोर पास में केवल कमी हवय, तो वो हवय रुपया। अरे दुनिया भर के बात ला छोड़ ना दौलताराम, ए रुपया रख, अपन जिंदगी संवार अउ अपन बगीचा ला मोर बहिनी राधा के नाम कर, नाम। हाँ दौलताराम। वाह ठाकुर वाह, देखा डरेस ना अपन जात ला। अरे मैं तो तोला देवता समझत रहेंव, घेरी बेरी तोर आगू में पाँव परत रहेंव, लेकिन तैं मोर बात ला नहीं समझे। हाँ। अरे तैं तो मोर जमीन ऊपर नियत लगा दे हस। ठाकुर, ये धरती मोर महतारी हे। अरे इही में मैं धरम जनम धरे हूँ, ये धरती में मैं मर जाहूँ। ठाकुर, अरे मैं मोर महतारी ला मैं नहीं बचाऊँ। ये पैसा कौड़ी ला मैं का करूँ? एला तिही चाट ले। जिनगी के नइ रे ठिकाना, जिनगी राखत ले संग धरम करम का माटी मागे सबला जाना। हाँ रे संगी, माटी मागे सबला जाना। आज मैं तोला 500 रुपया देंव, वो तो ठोकर मार के रखते। ए मोर पाँव हरे बेटा, जे जगह में पाँव रखथों, ओ जगह मोर हो जाथे। ये कलयुग दलदल, कलयुग। यहाँ ना तो बादशाह का चलेगा, ना इनका का चलेगा। ये सब तकदीर के खेल है दलदल। ये सिर्फ सिक्का मेरा चलेगा। ए मुंशी। जी ठाकुर साहब। अरे जे बगीचा रुपया पैसा में ना सही, हाँ, हाँ। तो फोकट में सही। हाँ। ला स्टाम्प पेपर अउ लगा साले दलदल के अंगूठा के निशान। हाँ ठाकुर साहब, नेक काम में कोई देरी नहीं करूंगा ठाकुर साहब। बेटा दौलत राम, तेरा यही काम, इसमें अंगूठा लगाने का काम। जब जमीन जायदाद ना रही, तो मरही साले हा। हाँ। वाह ठाकुर वाह। अरे दे दे, ये सियान आदमी ला एक अकेला बगीचा में देख के तैं कुछ भी करे जात हस ठाकुर। अरे ये गरीब के हंसत खेलत जिंदगी में तैं गरहन लगा दे ठाकुर। अरे भगवान के घर में देर हे, अंधेर नइ हे। अरे तोला अपन धन दौलत ऊपर अधिक घमंड हे ना, अरे कते डाहर ले हवा गरेरा आही बेटा, अइसे उड़ाने तोला समझ में नइ आही। तैं भी एक दिन याद रखबे, मैं भी एक दिन दूध के दूध, पानी के पानी अभी घर कर दूंगा ठाकुर, तो मोरो नाम भी दौलत राम नहीं। दुनिया जाई साली पारी। एती आ मुंशी। ते तीरे माता जाय अंडा चिकन। एती आ। आवत हों मोर दादा, आवत हों मोर बाप। कस रे नमक हराम हो, जब मैं बगीचा में नइ रहंव बेटा, त कोन टूरी ला बला के बमचिक बमचिक नाचत रथो? आदत कुमार! कइसे रे मुंशी? हाँ ठाकुर साहब। ओ टूरी कोन हे? ओ संगीता हे ठाकुर साहब। ओ, अउ का करत रहिस बेटा? ओ हमर मन संग फुदुक फुदुक नाचत रहिस हे। अउ ओकर संग में तहूँ नाचत रहे? ओकर संग में महूँ नाचत रहे। एकरे सेती मैं कहे हमारे तीर में माता, माता तो खजवात रथे। हाँ, सिकटी। हाँ, ठाकुर। जानथस सिकटी, दिन का हे तेला? आज तो सोमवार हे। अरे नहीं सिकटी। हाँ। आज मोर जन्मदिन हवय। अच्छा। लेकिन वो दौलत राम जो हे ना, हाँ। पूरा तिरतिल में बदल के रख दिस। अरे पूरा खदर मसर कर दिस। वइसे आज मोर बहिनी राधा अवइया हे। कहाँ रथे जी? जेन ह पढ़ाई करे बर रायपुर शहर में गे हे। अच्छा। आज दोपहर की गाड़ी से अवइया हे। हाँ। जा, दूनों झन मन ला प्यार से लेके आहू। ठाकुर। हाँ। आज तक तो बहिनी ला बराबर देखे नहीं हन, ना चिन्हे जाने नहीं हन, त हम कोन ला धर के लाबो? अरे ओ सिकटी। हाँ ठाकुर। मोर बहिनी राधा मोरे जइसन हवय रे। तोरे जइसन हे? सेम टू सेम मोर जइसन हवय। वइसन में तोरे सरी गर्रा में। अउ तोला कइसे लगी? अंडा भूंजी कस लगी। हाँ, सिकटी। हाँ, ठाकुर। अरे मोर कहे के मतलब हे रे, मोर बहिनी राधा लाखों में एक हवय। अच्छा। अरे घुंघराले घुंघराले बाल। हाँ, हाँ। अउ गोरे गोरे गाल हवय। क्या बात है। जइसे तैं मोर बहिनी राधा देखबे सिकटी। हाँ। तैं पहचान जबे। त हमन जान ठाकुर। जल्दी जाओ। चल। चल, चल, चल। तेरे संग प्यार मुझे नहीं तोड़ना, तेरे संग प्यार मुझे नहीं तोड़ना। जाग पड़े, जाग पड़े, जग छोड़ना। तेरे संग प्यार मुझे नहीं तोड़ना, तेरे संग प्यार। नहीं सहेली का, मगर मैं जाऊँ तो जाऊँ कैसे? उल्टा तो उल्टा जा। अच्छा, थोड़ी इंतजार करके देख लेती हूँ, कैसी कहती है सहेली साथ में आए तो उनके साथ चली जाऊंगी। बाप रे बाप रे बाप रे, भयंकर बड़े दुर्घटना यार। काकर का गिर गे रे? अरे, पाटन के ट्रैक्टर में गब्दी के गाड़ा खुसर गे रे। ए, चढ़ गया ऊपर रे। ए, चढ़ गया ऊपर रे। टूरा के ऊपर में टूरी रे। मैं किसमें टकरा कर गिर गई यार? नीचे के रेचवा गाड़ा में। कहीं मेरे सामने नहीं आएगी ना, तो सीधा मार मार उसकी नानी याद दिला दूंगी। तू ये है पागल देहाती गंवार कहीं का, कि वीडियो साला, क्या तेरा दिखा? माँ कसम, टूरी क्या साट मारती है यार। तो मोर आँखी नी दिखे, नी दिखे, तोरो आँखी दिखे नी का? साला ऊपर से धक्केदार बात करता है बेवकूफ कहीं का। अपनी शक्ल देखे बिजली का बंदर की तरह। वाह, तो तोरे चेहरा नहीं देबे का हो? ज्यादा बकबक करेगा ना, तो सीधा जूता उतार के मारूंगी, हाँ। तेरी हाथ में जमा रोगहा ला। मोर दिमाग खराब मत कर, नहीं पाथरा म फेंक के मार दूंगा। अरे पोचवा बारी खवैया, अउ पथरा फेंक के मरैया। हाँ, मैं कभी हाथी का सुबह की कहाँ चली गई जी? हम तो नहीं जाना रे दादा। हम नहीं जाना। अच्छा, तो ये चोर है साले मेरे पर्स चुराने आया था। अरे मेरे पर्स तो उसके बाद जाना, गंवार कहीं का। चोट्टा बोक के, बाबा जी की जयंती में झोरा चुराना हक बे। त मोर झोरा ल दे वो। पागल, क्या रे? मैं तेरी थैला का ठेका ली हूँ क्या? वहाँ पे पड़ी है, जा रहा उठा और यहाँ से गिरा जा। उदू, उदू, तो झोरा म का धरे हस जी? अंडा पकड़ल धरे। माई पीला उसन के खो। संगवारी हो, तुमन तो जानथो ना, बड़े आदमी के फितरत कुछ अलग ही होथे। हमर असन गरीब ला कोई कर रहा मार देथे, अउ हमर असन जथन। लेकिन हमला एकर से का मतलब जी, हमला तो शहर कमाए जाना है ना। बस, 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 यही हरे हमर छत्तीसगढ़ के भाकलू नंबर। बिल्कुल भाकलू, लू, लू, लू। लेकिन हमको इनसे क्या मतलब यार? आगे क्या मतलब जी? अरे हमको तो राधा को लाने के लिए जाना है ना। हाँ, जाना तो है, लेकिन गाड़ी कितने बजे आएगी? हाँ, तुम ऐसा करो। हाँ? वो हद करा दुकान वाले हैं, उसको पूछो। हाँ, हाँ। ओ दुकान वाले भैया। क्या है? ओ दुकान वाले भैया। बोल ना बे। अरे, वो 10 बजे की गाड़ी कितने बजे जाएगी? 15 बजे आएगी। अरे, 10 बजे गाड़ी 10 बजे आएगी, नहीं तो क्या भैंसा को बिहार को आएगी? अरे यार, सॉरी, सॉरी, सॉरी। अरे, ऐसे में तो मजा नहीं आ रहा यार। फिर क्या करें? अरे, गीत गाते मचलते चलेंगे। गीत गाते? हाँ। फिर सुना गीत। सुनाऊं? हाँ। दिल दीवाना। ए, डबू नबू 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 ना। ए, दिल दीवाना ना जाने कब होगा। ये देखा तो कुछ हो गया। दीवाना ना जाने कुछ हो गया। ये ऐसा देखा तो कुछ हो गया। कुछ हो गया, कुछ हो गया, कुछ हो गया मेरे जान। क्या तेरा भी आँख दिखाई नहीं देता क्या रे? त मोर आँखी नहीं दिखे, नहीं दिखे, तोरो नहीं दिखे का बे? लड़कियां लड़का पहचानने का बेवकूफ कहीं का। हाँ, मैं तो खाल्हे डहर देखे तो मैं टूरा छोरी कहात रहेंव यार। अरे, अरे, अरे। क्या लड़की है यार। आहा। क्या टनाटन है यार। हाँ। मैं तो वो कथों रे। हाँ। चेहरा क्या देखते हो, दिल में खुसर कर देखो ना। ए, टन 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 टारा। चलती है क्या 9 से 12? तेरी बदतमीज, किसी भी अजनबी से कैसे तो क्या मैं तेरे को डर जाऊं? मैं डर जाऊं? मैं तेरे को डर जाऊं? पागल कहीं। हको, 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 हको। ये डोमन घर कुतरी आगे जमने हे काते हे। अपन पीला मन डहर नी जाती, पेरात डहर हे। अरे हम कौन मालूम है तेरे को? मैं ठाकुर सतवंत सिंह का सेक्रेटरी हूँ, सेक्रेटरी। हाँ। नहीं, हमन इंचे गौठान के गोबर बिनइया हरन। हाँ, आज छेना थोप दे। अरे यार मुंशी। जी, जी। ये तो हमारा ठाकुर का नाम सुनते डर गई। डर गई। और मुसुर मुसुर हंसने लगी। हंसने लगी। और जो हंसी। अगो फंसी। हाँ, हल्का हल्का ठंडा बढ़ रहा है, जाओ पटा लो। फंसाओ, फंसाओ। ये है लड़की पटाने का मशीन। किसी को जरूरत पड़े तो ले जाना। किराया नहीं लूंगा, किराया नहीं लूंगा। ओ गोरी, अरे उम्र है 16 की, हो गई हो जवान, तुम्हारे पीछे आशिक खड़ा हूँ, उसको तो पहचान। वाह रे घुरघुरहा इंसान, ते जवान टूरी कर ते अइसने बोलबे त कानपट ला दी त क्या कला नहीं करबे। अरे कुछ ऐसा दिखा ताकि मजा आ जाए। हाँ, हाँ। ओ बेबी। टेंगे, टेंगे, बेबी, टेंगे, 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 बेबी। तोर घर के टांग ना, तोर पता चल गई, तोर टेंगे, टेंगे। अरे कुछ जलवा दिखा, जलवा। जलवा। हाँ। जलवा। ओए। ओ, करिया में छपा दे। ओ, ओ टूरी जल्दी पटा ले। बाकी मार मार की इज्जत काय का? अरे यार, सेक्रेटरी। क्या है? वो कौन है बेवकूफ जी? वो मेरा पीए है। ज्यादा शराब पी लेंगे। नहीं, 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 वो तो शराब को हाथ नहीं लगाता। तो फिर क्या पीता है? वो तो एमडी का पीता है। ये एमडी क्या है? मौहे का। अच्छा, तो वो मौहे का पी के आया है। जब मौहे का पीता है तो सीधा महाकाल पैदा हो जाता है। हाँ, लेकिन ये बताओ यार, आप दोनों इधर कहाँ जा रही हो जी? हम लोग ठाकुर का बहन राधा को लाने के लिए जा रहे हैं। लेकिन राधा तो मेरी खास सहेली है। तो चलो, हमको उनके पास ले चलो। मिलना चाहते हो? नहीं, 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 बोला घर ले जाना चाहता हूँ भाई। ऐसी बात है ना, तो चलो मेरे पीछे पीछे आओ, मैं तुम्हें राधा से मिला चलो। देती हूँ। पागल कहीं का, पीछे चलना भी नहीं आता ना यार। वाह, अपने पाछू पाछू चल के तो उड़ा आगू खड़ा मत, मैं कहाँ जाके देखूँ? यहाँ पे आओ। अरे देखो, वहाँ पे राधा खड़ी है। कहाँ राधा खड़ी है? ओकरा डोकरी कथरी ओढ़ के बैठी है। अच्छा, लगता है यार, ये सेक्रेटरी मुझे अभी तक पहचान ही नहीं रहा है। चलो, मैं खुद ही बता देती हूँ कि मैं कौन हूँ। अरे सेक्रेटरी। क्या है? थोड़ा सा सामने में जाओ और पीछे मुड़ के देखो, मैं कौन हूँ। तिही राधा हस वो? मैं राधा नो हूँ। कौन है पगली? मैं हनीप्रीत हूँ। हाँ, वो मैं ह राम रहीम हूँ। त तिही राधा हस वो? का है, नानचुक रहे त देखे रहे। हाँ। या डंगर ले बांस सरी बाढ़ गे त कहाँ चिन्हते? कोई बात नहीं बाबा, अब मैं बड़ी हो गई हूँ यार। मैं कुछ हेल्प करो ना सेक्रेटरी। वाह, हम तो करैया छड़ा न रे, हेल्प धरबे। सेक्रेटरी। क्या है? रास्ता तो बस सुना सुना लगेगा जी। तो देवता छुपा जाबो। अरे यार, कोई गीत वगैरह हो जाए तो बहुत ही मजा आ जाएगी। गीत, गीत का भंडार। अच्छा, तो गाना भी आता है इसको? अरे क्या क्या गाना नहीं आता मेरे को। मेरे को गाना गवाने के लिए बहुत दूर दूर के लोग रेंगत लेगे बात है। हाँ, यहाँ पर पथरा धर के। पथरा नहीं बे, पैसा नरियर धर के आते हैं। सुनाओ गीत। देखा है पहली बार, देखा है पहली बार, सुसु मुसु के प्यार। क्या है? मैं सुनाऊं? माँ कसम, जब लड़की मेरे कान में हाथ रखती तो मेरे को एकदम कुंवर कुंवर लगता है यार। और मैं रखता हूँ तब। जो रहा उसके। ए टूरी फटाका वो, मोर गाँव गलिया, मेला बड़े मजा करबे धमाका। मोर गाँव गलिया, मेला बड़े मजा करबे धमाका। ओए, ओए, सर गए, गुल्ला, गुल्ला, ओए, ओए, सर गए, गुल्ला, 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 ए टूरी फटाका वो, मोर गाँव गलिया, मेला बड़े मजा करबे धमाका वो। मोर गाँव गलिया, मेला बड़े मजा करबे धमाका वो। ए पोकरी फटाका हो। यही तो है हमारा महल। Oh my God, इतना ब्यूटीफुल यार। पूरा बेशरम फूल। क्या? ये बेशरम फूल क्या है? ऐसे पोंगा पोंगा से रहता है और वो कोई भी देवता में नहीं चढ़ता। कहाँ चढ़ता है? वो हम दोनों भोरम देव में चढ़ता है। फिर जल्दी आवाज दो ना। ठाकुर। क्या है रे सेक्रेटरी? राधा आगे ठाकुर। अच्छा, अच्छा, मोर बहिनी राधा पहुंच गे। हाँ ठाकुर। ठीक है, प्यार से अंदर कहाँ भेज। राधा। भैया बुलात हे। भैया भी अंदर में है। हाँ, बंदर अंदर। आ राधा, आ। गप्ती के मोर पावन अंगना मा तोर स्वागत हे मोर बहिनी, स्वागत हे राधा। प्रणाम भैया। ए राधा, हाँ। ये ते का करत हस? बैठ। ए राधा, कैसे मोर बहिनी? रायपुर में जाए के बाद में अतना जल्दी ते बदल गे हो, हमर खानदान के रीति रिवाज ला भूल लगे। तो क्या हुआ? अरे मैं तो राजपूत ठाकुर हूँ बहिनी। हाँ। अरे मोर खानदान में पाँव पर के नहीं। तो भैया। अरे मैं हा तो गला से गला मिलथे राधा। हाँ, हाय भैया। हाय राधा। तोर से मिल करके मोला बहुत बढ़िया खुशी होइस राधा। मैं भी बहुत खुश हूँ भैया। लेकिन मोर बा, अइसन अउ का समाचार लेकर आए हस, हाँ। जेकर से मैं और खुश हो जाऊं? भैया, हाँ। मैं जब से रायपुर शहर गई हूँ ना, अच्छा, अच्छा। तब से पढ़ाई में ध्यान रखी थी। हाँ, हाँ। तो इस बार अभी मैं फर्स्ट डिवीजन से पास हो गई भैया। बहुत बढ़िया राधा, बहुत बढ़िया। हाँ। अउ अइसने ढंग ले अगर ते पढ़ाई करत रहिबे, हाँ भैया। तो एक न एक दिन तो तेहा सचमुच में चार में चांद लगाबे राधा। बिल्कुल भैया। अउ हमर ठाकुर खानदान के नाम ला रोशन करबे। हाँ। राधा, हाँ जी। आज ते देखत हस मोर बहिनी। हाँ। जतना हमर महल अटारी, बाग बगीचा, धन संपत्ति हवे राधा। हाँ, तो है। ओकर मालिक तो मैं भी हूँ। Hello, hello, check. Radha, हाँ भैया। लेकिन आज के बाद में ये सारी संपत्ति के मालकिन तैं कहलाबे राधा। क्या भैया? हाँ। आपकी रहती हुई ये जायदाद, प्रॉपर्टी मेरे नाम में क्यों रखना चाहते हो भैया? बहुत ही दुख के बात हे मोर बहिनी। हाँ। तोर बचपन से लेके अभी तक के माँ और बाप के प्यार ला नहीं जानेस राधा। नहीं भैया। तोर परवरिश ला मोर हाथ से करे हों मोर बहिनी। हाँ। एकरे खातिर मैं कहिथों मोर बहिनी। क्या? अरे चंदा की चांदनी में तारा चमकत रहिथे। चमक गया भैया। अरे चंदा की चांदनी में तो तारा चमकत रहिथे। हाँ। बहन तोर याद में मन हमेशा तरसत रहिथे। ओ भैया। लेकिन मैं तोला बड़े भैया होने के नाते एक ठन बात ला अउ बताना चाहत हों मोर बहिनी। क्या बात भैया? आजकल के जमाना एकदम बदल गे हवे राधा। पूरा बदल गे हे जी। प्यार अउ मोहब्बत के जमाना हवे। वो तो है। भौतिक सुख सुविधा के जमाना हवे। हाँ। ज्ञान के चकाचौंध के जमाना हवे। हाँ भैया। लोगन मन एक दूसर में मया प्रीत ला बहुत जल्दी बांधथे मोर बहिनी। हाँ। लेकिन ओला जिंदगी भर निभाए बर बहुत कठिन होथे राधा। हाँ भैया। अरे घर के बेटी, घर के बहिनी, घर के नारी, एक घर के सिंगार होथे। हाँ। घर के इज्जत होथे मोर बहिनी, जेकर कंधा में दो कुल के इज्जत के भार बने रहिथे मोर बहिनी। हाँ भैया। मोर मान मर्यादा के ख्याल रखबे, काबर कि मैं आज तक आन बान शान से जीना सीखे हंव मोर बहिनी। हाँ। अउ आगे चल करके अइसन कोई गलत काम मत करबे राधा, जेकर से मोर दामन में दाग आही अउ शर्म के मारे मोर सर हा हमेशा हमेशा नीचे झुक जाही। भैया, ऐसी कोई भी गलत काम नहीं करूंगी भैया, जिसमें आपको शर्मिंदा होना पड़े भैया। राधा, हाँ। तैं सूरज के तरह चमकबे बहिनी। हाँ। अउ चंद्रमा के चाल चलबे। अच्छा। मोर दुआ तोर हमेशा संग में हवे राधा। हाँ। तैं हमेशा मुस्कुरावत रहिबे। ओके भैया। ए राधा, हाँ। वइसे तो ए अंगना के सुंदर फूल अस मोर बहिनी, मोर आँखी के तैं तारा अस, मैं तोर हर इच्छा ला पूरा करे बर हमेशा हमेशा के लिए तैयार हंव बहिनी। भैया, हाँ। अब गाँव में आ गई हूँ ना, हाँ, हाँ। तो मैं अपना बगीचा घूमने के लिए जाना चाहती हूँ जी। ए मोर प्यारी बहिनी राधा, हाँ। तैं फिकर मत कर मोर बहिनी, तैं बगीचा जाए के एक बार तैयारी कर, तैयारी ला। मैं पूरी तैयारी में आ गई हूँ। हाँ, हाँ। गेंटिया मुंशी तैयार है। अच्छा, अच्छा। उन लोगों के साथ जा रही हूँ भैया। जा सकथस मोर बहिनी। बाय। गुड बाय राधा, गुड बाय। भैया, ऋषिकेश जी। क्या है? इधर आओ। चलो, मुझे हमारे बगीचे घुमाने ले चलो ना। ओ, बगीचा घूमे जाबे? बहुत ही मजा करेंगे, हाँ। पूछ, पूछ ही रे। अब ये का हमर बबा के चड्डा ल पहिन के आगे हस ओ? राधा, ये हमर गांव के परंपरा नो हे, हाँ। ये हमर छत्तीसगढ़ के रीति रिवाज नो हे। अच्छा। अगर तैं अइसन कपड़ा पहिनबे ना, तो हमर गांव के कुकुर मन अब्बड़ भूंकथे। लेकिन मैं तो आने के समय भूल गई जी। तू लाने के लिए भूल गए ना? हाँ। तो तुम ऐसा करना, वो सेल्ला में हमारा घर है, हाँ। ओकर जाना, ओकर हमर घर डोकी दाई साया लुगरा ला सुखोही। अच्छा। लेकिन चिरहा वाले को पहिन के मत आना। हाँ। अगर चिरहा वाले पहिनबे, तो मच्छर उस वाले भर्रास ले खुसर जाही। कोई बात नहीं बाबा, लेकिन तुम दोनों जल्दी बगीचे में आ जाना ना। हाँ। बाय। बाय। हे गे, हे गे।